ए, कैसे भौजी, कैसे, कहाँ जात हस तू? ए, बाहर जात हँव, पेट गुड़गुड़ावत हे जी। वही ले तो महूँ कहत हँव, ते समझबे नहीं करत हे, तो मोला भौजी ला पूछे बर लागिस हे। ले तो गांव भर के मन पैसा का का झोंकत हे भाई। हमरो घर के कथा खाए हे, भर देसी फार्म ला, लोग लइका चार पैसा होतिस त खाली पिए, संगति दोस्ती में गए पूरा। हाँ जी, हगरू के डौकी ह, काय काय फार्म भरे कहत रहिस हे, तो फार्म ला नहीं भर देता, ओ दिन मोर बैठार के कहत रहिस हे भाई। त वो ह तोर का काम के वो? हाँ, कैसे मोर काम के नो हे वो? अरे वो हा जेकर पेट में लइका रथे, भाई जेकर छोटे लइका रथे, तेकर मन के। त मैं नो हँव, मैं लोग हो। त तोर पेट में लइका हवा का वो? धन तोर छोटे लइका हा, बता त इच्छा। हे, त लइका नहीं त अब मैं लोग के तो हम तो जरन धरे हन त कैसे? ये कैसे छोटे मन, काय लोग लइका कभी गोठ गोठियाथे यार मन यार। हाँ, चल तो पूछथन चल। ए, कैसे भौजी, कैसे, कहाँ जात हस तू? ए, बाहर जात हँव, पेट गुड़गुड़ावत हे जी। कैसे भौजी, वो दिन के मछली लारिस भैया, तेला रांधा धन झगड़ा तो भुलाए रहा। रांधे जी, वही हे तो अब वो बाहर में बैठा थे, महूँ जात हँव, बार बार पतला दस्ता होत हे हमन ला। ए, अकेला अकेला खाहा त काय नहीं जाहा त कैसे करे? ले जाओ जल्दी, अब ले, लेवा मैं आ, पुठा बाल्टी हो। ए, नहीं देखे रहे ते करे हो। लेवा ना, बैठे तो आए हम। अउ काय तुमन ये लोग लइका वाला बात गोठियात हे यार, ये उमर में काय करत हे तुमन? छोड़ ना यार, वो बात ला, नोनी पिलान के बात ला, तहूँ धरथस बड़े। हाँ, त का गोठे? अरे, वो महतारी वंदना वाला फार्म हे ना, हाँ। तेला भरे कहत रहिस हे गा। अच्छा, त भर देते ना भौजी के ला, गाँव भर के खाता में तो डालत हे कदे, त भौजियो के में गदागद डाल देते। अरे, तनी जानत हस यार, जेकर पेट में लइका रथे, हाँ, जेकर, हाँ। छोटे लइका रथे, ते मन के फार्म भराथे जी। हैं? हाँ, ओकर बुढ़ी के का फार्म भराही? नहीं होय गा। हैं? नहीं होय, सब ल मिलथे। सब ल मिलथे? हाँ, सब ल मिलथे। सब ल मिलही कहाथे रे तो भैया तो। भाई, ओकर पेट ह कुछु दिखतिस तब यार। अच्छा, दिखाए बर कह देगा? हाँ, दिखाए बर। फार्म भरे के टाइम दिखाए बर। त ले भौजी ला आन दे, पूछ लेबो। हाँ। देख लेबो, होही ना त भर देबे भाई। काय पैसा के सवाल, एक एक हजार रुपये दिही, हाँ। साल में 12,000, अउ 5 साल के सरकार हे, ठीक तो। 60,000 रुपये पा जाहा तुहू मन। चल, लोग लइका बर हो जाही। अब सरकार ह बोलत हे पेट देखाए बर, हम कैसे, हाँ। एक बार जाके सरपंच करा पता भी कर लेना है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, के गरम मसाला के दादा, धन का के तब के तार, पतला दस्त जादा पाँच छह का कहाँ लाने हे मछली? ये कैसे भौजी, अतेक जल्दी कैसे आ गया बाथरूम ला? का करिया हो, निमका ढीले से तो का करिया हो? ए, कहाँ के ला तन ले आ रहे हैं फलाना मछली रे? ए, वो जानते नहीं, लुकू, हरी घर के सामने का। लुकू? हरी घर? हाँ, वही तरह बुधू, बुधू? हाँ, बुधू, वो ओकरे करा रहा ना, गरम खंडोरी से। हाँ। थोड़ा मछली ना? अच्छा। हाँ, 200 में बिसा के ला। तो वो सरहज मछली है। सड़हा हे का? का? हाँ, अब पूरा हम लोग दोनों जना पेट ला बिगाड़ दे हे। अरे का करबे यार, महूँ परेशान हो गया, चार पाँच दिन हो गए। अरे पैसा ला वापस मांगबे त ओकर करके। अरे कहे हाँ तो गाँव चल दे हे कहिसे गा? गाँव चल दे हे? गाँव चल दे हे कहिसे गा? गपुर ला पूछे हे ना, ओकर बेटा ला। हाँ। तो गाँव चल दे हे कहिसे। नहीं बना यार, असने सरहा मछली ला दे के, 200 पैसा मांगी है भैया, नहीं। कैसे कर रहा? देख ना, तुम तो जब तक खाए नहीं, तब तक एक आध डेढ़ डेढ़ हजार लग गए हमारा तो। हैं? एक आध डेढ़ डेढ़ हजार लग गए हमारा सूजी दवाई में। लागिस होही यार। दू ठा भरत भरत गया तो मोर में कोद दिस, भरत भरत दू ठा लेकर में कोद दिस। अरे भाई, तोर में कोद दिस? हाँ। कै ठा? दू ठा। भाई, देख तो भाई। भाई, अब अकेला अकेला खाही का तो उसने चाहिए। हाँ, ये बात है, ये बात है छोटे, लेकिन अकेला खाए है, ओकरे हो सकत है, हाँ। जाने? हमू मन ला देता। नहीं, जाना नहीं क्या कहीं, कहूँ ध्यान बलावा कहीं के। लेवा न भौजी, बैठा ना, तोहू मन ता। रहा ना, हाथ ला धो के आते देवा। अच्छा, लेवा, लेवा, चल, ठीक है। ले। त फलाना फार्म ला भर दे यार, भौजी लागत हे, हवय कहूँ, जाने ना। त ठीक है, भर देबो। तो ई कहत हे, तसो तो बड़े पेट में खाए लागी कहत रही। उसना नहीं लागेगा, यानी सब ला मिलही। सरकार ह सब ला देथे, शादीशुदा योजना हे गा, एहा जाने, हाँ। पेट में रहे चाहे जहाँ रहे, जाने। शादीशुदा होना चाहिए। होना चाहिए, जाने। सब ला दिही। हाँ। अरे, दू चार झन नोनी पिलान कहत रही गा, अच्छा। हाँ, तो वो मन अनपढ़ हे गा, वो मन नहीं जाना है, वो मन। जाने? अरे, सब ला देथे। देख, कोई अनपढ़ रथे, हाँ। ऐसे रथे, कोई कुछ गोठियाथे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तो वो सुनिस हे, ओला समझना नहीं हे, हाँ, सही है कि गलत है करके, वो चार झन भिड़िस त हो, ओकर खलल, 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 खलल करत हे, जाने? बात कर लेबो गा, हाँ? हाँ, हो। जाने? ले ना तो लोग ते कन साख हवय ना। हाँ, तो भौजी हे रे आगे, हाँ। पूछ लेथन। हाँ, हाँ। मान ले होही त। अब देख ना भाई, पूछ के देख, तई। हाँ, नहीं गा। हाँ, देख। देखत हँव भौजी ला त आवे तो उस लागत हे जाने। तो देख ना भाई, चेक कर ले तई अच्छा। मैं चेक कैसे करूँ? हाँ, पूछ लेथन, पूछे ला। हाँ, तो पूछ ले, जा भाई, तई अच्छा जा। हाँ भौजी, अरे बात थोड़ी है। अरे, 2-3 महीना के जी। अरे हाँ। तुमन कैसे सब पूछना नहीं है, सरकार ह सब ला देथे, शादीशुदा होना चाहिए। वही ला तो महूँ कहत हँव, ते समझबे नहीं करत हे, तो ओ दिन मोला भौजी ला पूछे बर लागिस हे। जाने? नहीं लागेगा। नहीं लागे। हाँ, नहीं लागे, सब ला दी सरकार। सब ला दी। अच्छा, असने बात हे। असने बात। चला त भाई, हमू तो जानबे नहीं करत हन, काकर का फार्म डलाही, कैसे होही तेला। सरपंच जगह जाहा तुमन। त सरपंच के तो घर ला नहीं देखे बड़े। संग में जाए लागही तुम। जाबो, जाबो ना, गाँव घर के आदमी नहीं जाबो त कौन देख ले बता। का वो सब अनपढ़ आदमी जानत तो हवा। नहीं, वो सब के जानकारी नहीं है हमन ला। हाँ, वो तो मैं लेके चल रहा हूँ। ए दे दे, हवा छोटे भाई, पढ़े लिखे आदमी है, बाहर में रहथे। हाँ। देख, हमर गाँव में कुआं का मेढक खुसरे हन। खुसरे हन, खुसरे हन। तो ओकरे पर हमन ला नॉलेज नहीं है। और ये का है, 10 जगह किंदरोइया आदमी है। सब ला देखत हँव। त? ले, मैं लेके चल। ले चल, ठीक है। सुन ना फलाना। हाँ। देख, ए जहाँ कहत हे दे, हाँ। छोटे भाई है, हाँ, हाँ। और जानकार के जानकार है गा। हाँ, ठीक। एला लेके जा, अब मोला ना घर कोती जाना काम, ठीक है? ले ना, मैं होके आत हँव घर कोती, हाँ, ठीक है। शाम के मुलाकात कर लेबो। बन जाही भाई, बन जाही ना? बन जाही। ले चल, ठीक। ले भाई, तो लेके जाबे, है? हाँ, लेवा, तैयार हो जाबो हम। हाँ, ले, तैयार हो जाओ, तो मैं जात हँव, ठीक है ना? ठीक है, ले चल, मैं तैयार हो, हाँ, चल।